तान ऊवरचे दधातनो महेरणाय चक्षसे जो वः शिवतमो रसस्तस्य वाजयते हनाः उशतीरिव मातराः तस्मा अरङ्गमामवो जश्चक्षयाय जिन्मधो आपो जनयथाच्छनः ॐ कयानश्चित्र अभुवदूति सदा वृदा सखा कयाशचिष्ठया वृता ॐ कार्यखिरसि समुद्रस्य तवाक्षितया उन्नयामि समापो अद्भिरग्मतसमो गदिभिरोगदिः नमोऽस्तु सर्पेभ्यो जे के च पृथिवीमनो जे अन्तरिक्षे जे दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापाः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरिति यतो यताः समीहसे ततो नो अभयं गुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः चमची नीचे भूमि पे रख दो छोटे गिलास का सारा जल सभी भगवानों को चढ़ा दो खत्म कर दो सर्वे काम्बाय वेदानागुरुसुदत्साम सर्वे कामे वै नमेतद्वेदानागो रसेनाभिकिञ्चति ओम शांति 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 सर्वोपद्रव शांतिरस्तु यजमान गृहे सर्वे जनाः सुखिनो भवन्तु राहुकाश्रवणन्दादीनागेशदाभ्यो नमः अभिषेक स्नानं समर्पयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि